जोहार। नागपुरी गुड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे नागपुरी सर्वनाम ऊपर बात करब। जैसे कि आपने मन जाना थी, देखा थी वीडियो कि लगातार हमरे नागपुरी व्याकरण पे बात करत थी। वह कड़ी में हमरे नागपुरी कर व्याकरण परंपरा, ध्वनि, वर्ण, उकर संगे संगे संज्ञा मन में ऊपर बात कर चुकी। तो आज हमरे बात करब सर्वनाम में कि सर्वनाम कर प्रयोग नागपुरी भाषा में कैसन करल जाएला, कि सर्वनाम कर का प्रयोग नागपुरी भाषा ले है। हिंदी लखे ही नागपुरी भाषा में सर्वनाम कर प्रयोग होएला। हिंदी भाषा में 6 गो सर्वनाम प्रयोग होएला, मुदा नागपुरी भाषा में एगो खास विशेषता कर चलते, ठाव विशेषता कर चलते एगो बगरा सर्वनाम पावल जाएला और मूल रूप से 7 सर्वनाम पावल जाएला। तो सर्वनाम कर काम का है कि संज्ञा के बार बार हर घरे लिखे से बाचे के लिए, हर जगन संज्ञा कर प्रयोग करे से बाचे के लिए सर्वनाम कर प्रयोग करल जाए, जेकर से भाषा में सुंदरई भी बनेला, वाक्य कर सुंदरई बहुत बढ़िया बनेला, से ले बगरा सर्वनाम कर प्रयोग करल जाए। तो मूल रूप से 7 गो सर्वनाम नागपुरी ले प्रयोग होएला, मुदा हिंदी में 6 गो सर्वनाम है, खास करके पुरुषवाचक, निजवाचक, निश्चयवाचक, अनिश्चयवाचक, संबंधवाचक और प्रश्नवाचक। लेकिन नागपुरी में आदर सूचक सर्वनाम कर प्रयोग होएला। आदर सूचक कहे कर माने कि नागपुरी में ठाव विशेष और बोलचाल कर विशेषता कर चलते एगो अलगे सर्वनाम भेटाएला। तो 7 गो सर्वनाम नागपुरी में भेटाएला। तो अब देखल जाए कि सर्वनाम मूल रूप से संज्ञा कर ठाव में कैसन काम करेला, इकर ऊपरे हमरे थोड़ा सा विस्तार से चर्चा करब, विस्तार से बात करब। सर्वनाम जे संज्ञा कर ठाव में प्रयोग करल जाएला, तो कौन कौन मूल रूप से नागपुरी में प्रयोग करल जाए, जैसे मोय, मोय, तोय, तोर, मोर, कहाँ, जे, जे, से मन प्रयोग मूल रूप से संज्ञा कर ठाव में सर्वनाम के रूप में प्रयोग होएला। खास करके ई रूप मन है मोय, तोय, तोर, हमर, के, केऊ, जे, से, ते, ई मन कर प्रयोग नागपुरी भाषा में करल जाएला। आगे हमरे देखब कि इकर प्रमुख रूप से जो 6 है हिंदी कर और नागपुरी कर एगो एक्स्ट्रा होएला, एगो अलगे होएला, तो 7 रूप है। तो सातों के हमरे विस्तार से देखब। अब सातों रूप है तो उस सातों रूप के हमरे जानब। तो आपने मन देखत हो अब कि पुरुषवाचक सर्वनाम है, जेकर में खास करके मोय और तोय शब्द कर प्रयोग होएला। जैसे अपन रूप में जेके प्रयोग करें मोय, तोय, इसन। निजवाचक है, निजवाचक में अपन, अपन, ये निजवाचक सर्वनाम में मूल रूप से इस शब्द कर प्रयोग होएला। वही लखे निश्चयवाचक सर्वनाम है, तो निश्चयवाचक सर्वनाम में ई, उ, ई शब्द कर प्रयोग होएला। वही लखे अनिश्चयवाचक में केऊ, कोनो, ई मन कर प्रयोग होएला। वही लखे संबंधवाचक में है जे है, से है, ते है, इसन प्रयोग होएला। वही लखे प्रश्नवाचक है, तो का, के, कौन, ई लखे प्रयोग होएला। वही लखे आदर सूचक है, जे नागपुरी कर खास विशेषता के प्रकट करेला। तो आदर सूचक में जैसे हमरे अपने कर प्रयोग करेला, अपने चाहे आपने, मूल रूप से ई सर्वनाम कर प्रयोग नागपुरी भाषा में प्रमुख रूप से होएला। प्रश्न पुरुषवाचक सर्वनाम मोय, तोय, निजवाचक अपन, अपन, निश्चयवाचक ई, उ, अनिश्चयवाचक केऊ, कोनो, संबंधवाचक जे, से, ते, प्रश्नवाचक का, के, कौन, आदर सूचक जेके हमरे नागपुरी में खास करके प्रयोग करीला अपने चाहे अपने, ये मूल रूप से ये शब्द मन कर प्रयोग जे सर्वनाम में संज्ञा कर ठाव में प्रयोग करल जाएला। अब हमरे सातों सर्वनाम कर विस्तार से चर्चा करब, विस्तार से व्याख्या करब कि कौन कौन सर्वनाम कर नागपुरी भाषा में काल के प्रयोग होएला। तो सबसे पहले हमने देखा कि पुरुषवाचक सर्वनाम है। पुरुषवाचक सर्वनाम नागपुरी में काल के प्रयोग हुए। तो पुरुषवाचक सर्वनाम जोन सर्वनाम शब्द से स्त्री चाहे पुरुष कर नाव कर ठाव में जोन शब्द प्रयोग होएला उके पुरुषवाचक सर्वनाम कहल जाएला। चाहे जोन सर्वनाम शब्द से बोलवैया सुनवैया चाहे जेकर चलते कहल जाए है उस शब्द कर प्रयोग के हमरे सर्वनाम कह सकीला। जैसे देखब तो बोल जैसे हम ये हो गलक बोलवैया, तोर ये हो गलक सुनवैया, सुनवैया और उकर ई हो गलक जेकर चलते हमरे कहत ही, जेकर चलते हमरे कहे के लागी। तो मूल रूप से ई लखे पुरुषवाचक सर्वनाम कर प्रयोग होएला। अब हमरे देखब कि पुरुषवाचक सर्वनाम कर भेद के, तो कहे कर माने कि पुरुषवाचक सर्वनाम कर तीन गो भेद है। पहिल है उत्तम पुरुष, दूसर है मध्यम पुरुष और तीसर है अन्य पुरुष। उत्तम पुरुष जे बोलेला चाहे बोलवैया के हमरे कह सकीला, बोलवैया के हमरे कह सकीला उत्तम पुरुष, सुनवैया के हमरे कह सकीला मध्यम पुरुष और जेकर ले कहल जाएला चाहे जेकर चलते कहल जाएला उके हमरे अन्य पुरुष कहिला। तो मूल रूप से जैसे बोलवैया है उत्तम पुरुष है, तो उत्तम पुरुष मोय या हम, तो मूल रूप से मोय या हम, तो मोय जाबू, मोय जाबू और ये एक वचन हो गया, एक वचन, एक वचन। और अगर इके बहुवचन में प्रयोग करब तो हमरे जाब, ये हो गलक बहुवचन के रूप में, बहुवचन, ये बहुवचन के रूप में हो गलक। वह लखे मध्यम पुरुष में, मध्यम पुरुष में हमरे प्रयोग करेला तोय या तोर, ये मूल रूप से तो कहे कर माने कि तोय जाबे, ये हो गलक एक वचन और तोहरे मन जाबा, ये हो गलक बहुवचन। वही लखे अन्य पुरुष में हमरे प्रयोग करीला जेकर चलते कहल जाएला चाहे जेकर चल लागिन कहल जाएला, तो जैसे ई चाहे ऊ कर प्रयोग हमरे करीला तो ई नी जाई, ई नी जाई, ई हो गलक एक वचन, एक वचन। वह जगह हम अगर ई मन, ई मन नी जाबें, जाबें, ये हो गलक बहुवचन, बहुवचन का रूप ई हो गलक। तो कहे कर माने कि पुरुषवाचक सर्वनाम कर तीन भेद है, उत्तम पुरुष, मध्यम पुरुष और अन्य पुरुष। जेकर में उत्तम पुरुष जे बोलवैया है से मोय हम, मोय जाबू एक वचन, हमरे जाब बहुवचन। वह लखे मध्यम पुरुष है तोय या तोर, तो कहे कर माने कि तोय जाबे तो एक वचन हो गलक, तोहरे मन जाबा तो बहुवचन हो गलक। वह लखे अन्य पुरुष में ई चाहे ऊ कर प्रयोग हुएला, ई नी जाए एक वचन होलक, ई मन नी जाबें ई बहुवचन का रूप हो गलक। तो मूल रूप से ई पुरुषवाचक सर्वनाम कर भेद आहे। अब हमरे देखब कि निजवाचक सर्वनाम, नागपुरी में निजवाचक सर्वनाम कर कैसन प्रयोग हुए। इसे निजवाचक सर्वनाम है। निजवाचक सर्वनाम कर प्रयोग नागपुरी में खास करके अपनेहे के रूप में प्रयोग होल जे अपनैत पैन के बताए, ऐसन सर्वनाम शब्द जे आपन कर बोध कराए, अपनैत कर बोध कराए, उके हमरे निजवाचक सर्वनाम कहिले। जैसे हम हैं, आपने हैं, निजे, ई लखे। कह कर माने कि हम, आपने हैं, जाप। जैसे हम हैं जाप, हम हैं, हम हैं जाप, ई लखे निजवाचक सर्वनाम कर प्रयोग होएला। खास करके कि मूल रूप से निजवाचक सर्वनाम कर प्रयोग अपनैत दिखाए के लिए प्रयोग करल जाएला, अपन बोध कराए के लिए निजवाचक सर्वनाम कर प्रयोग करल जाएला। अब हमरे निश्चयवाचक सर्वनाम ऊपर चर्चा करब कि निश्चयवाचक सर्वनाम उसन सर्वनाम शब्द जेकर से निश्चय ही पता चले कि वो चीज़ है, चाहे जे दिखाई देवत है, जेकर पता चलत है स्पष्ट रूप से, से कि हमरे निश्चयवाचक सर्वनाम कह सकीले। जैसे ए दे, ओ दे, ए हे, ओ हे, मन। कहे कर माने ए दे, ओ दे, ए हे, ओ हे, मन, निश्चयवाचक। जैसे ओहे, ओहे छोड़ा, छगरी चुराए रहे। ओहे लखे ए दे घर गिरलक, एहे लैल हमरे कायल आए रही, ओ दे देखा छगरी चरत है। ई लखे हमरे निश्चयवाचक सर्वनाम कर प्रयोग करीला। आगे अब हमरे देखब अनिश्चयवाचक कि जोन सर्वनाम शब्द से कोनो निश्चित वस्तु कर बोध नहीं होवेला, उके हमरे अनिश्चयवाचक सर्वनाम कहिल। जैसे कि जेकर में जोन शब्द से पता चले कि उ चीज़ न खे, चाहे उकर पता नहीं चले, जैसन बुझाई हुआ अनिश्चयवाचक सर्वनाम। जैसे केऊ, कोनो, कखनो, के खो, ई लखे कर शब्द के हमरे अनिश्चयवाचक सर्वनाम कह सकीले। जैसे कि चोर कर गुण के केऊ नहीं जाने, केऊ नहीं जाने। वह लखे कोनो नी कहे पारब, कोनो नी कहे पारब। मूल रूप से ई लखे हमरे अनिश्चयवाचक सर्वनाम कर प्रयोग नागपुरी भाषा में करीला, जिकर में अनिश्चितता बनल रहे और पूरा पूरी बोध उकर न होए। अब हमरे देखब कि संबंधवाचक सर्वनाम का लखे प्रयोग होएला। कि संबंधवाचक सर्वनाम कहे कर माने कि जोन सर्वनाम शब्द से एक दूसर कर संबंध के जोड़े कर बात पता चले, उके हमरे संबंधवाचक सर्वनाम कहिले। जैसे जे, ते, से, जेकर, तेकर, सेकर, इके हमरे संबंधवाचक सर्वनाम कह सकीले। जैसे जेकर चुवी से छारी, छारी, जे जई, जे जई से पावी। ई लखे हमरे संबंधवाचक सर्वनाम कर प्रयोग करीले, जेकर से एक दूसर से संबंध जुड़ सके। जैसे जे जय से पावी, जे और से कर संबंध जुड़त है कि जे जाएगा वही पाएगा, कहे कर मतलब जे जाय से है पावी। मूल रूप से संबंधवाचक सर्वनाम कर ई लखे प्रयोग हमरे करीला। अब हमरे देखब प्रश्नवाचक सर्वनाम कि सवाल करे के लिए जोन सर्वनाम शब्द कर प्रयोग करल जाएला उके प्रश्नवाचक सर्वनाम कहल जाएला। जैसे का, के, कौन, कखन, कैसे, ई मन के हमरे प्रश्नवाचक सर्वनाम कह सकीले। जैसे का होलक, कखन जाब, के खालक, ओहे रखे कखन खाब, कैसे जाई। ई लखे हमरे प्रश्नवाचक सर्वनाम कर प्रयोग करीला। मूल रूप से प्रश्नवाचक सर्वनाम कर प्रयोग कोनो सवाल करे के लिए करल जाएला, चाहे जोन शब्द से ई पता चले कि ओकर में सवाल करल जाए है उके हमरे प्रश्नवाचक सर्वनाम कहिला। अब हमरे नागपुरी का जे खास विशेषता है, जे सातवां सर्वनाम है आदर सूचक सर्वनाम, सेकर ऊपर बात करब कि आदर सूचक सर्वनाम कर प्रयोग नागपुरी में कैसे करल जाएला। तो जे बड़ अपन से जे बड़ है चाहे जे सम्मानित व्यक्ति है उकर ले हमरे आदर सूचक सर्वनाम कर प्रयोग करीला। जैसे हमरे खास करके सामान्य बोलचाल में राउरे या राउरे मन कर प्रयोग करीला, उकर ठाव में आदर सूचक सर्वनाम में अपने या अपने मन कर रूप में प्रयोग करीला। जैसे अपने मन देखब कि राउरे, राउरे जाब, ये हो गलक सामान्य, सामान्य रूप से ये एक वचन में, तो हमरे के का करब अपने या अपने जाबें। वही लके अगर बहुवचन का रूप देखब तो राउरे मन जाब, और अति समान सूचक सर्वनाम में देखब तो हम हमरे प्रयोग करक अपने मन जाबें। मूल रूप से ई लखे हमरे नागपुरी में प्रयोग करीला आदर सूचक सर्वनाम कर, जे हमरे कर खास विशेषता है नागपुरी भाषा कर। आज हमरे नागपुरी सर्वनाम ऊपर बात करते रही। अपने मन नागपुरी गोइड चैनल देखे के लागी। अगर हमरे कर वीडियो पसंद आवत होगी तो हमारे चैनल के सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो और लाइक ज़रूर करो। अगर हमारे नया वीडियो के और पावे के है तो बेल आइकन के भी दबाव, जेकर से अपने मन के नोटिफिकेशन मिलते रहे। हमरे फिर भेटा एगो नया विषय वस्तु लेके, एगो नया विषय कर संगे। तब तक लागिन जोहार।